संग बोल भगत पिया राम चंद्र की जय। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरुर्पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाऊं, गुण गाऊं सिया राम के, हनुमत होत सहाय। राम कथा मन डाकिनी, चित्रकूट छिटु चार। तुलसी सेवक स्नेह बन, सिया रघुवीर बिहार। प्रेम संग बोल भगत पिया राम राजा राम चंद्र की जय। मुदमय संत समाज, भक्तिमय करुणामय वत्सलमय मेरी माताओं, आवव, बहुत सुंदर पावन प्रसंग। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड में प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी जी महाराज अपन दोहा के माध्यम से अलंकृत करे हे अउ लिखे घलो हे। का लिखथे? राम कथा मन डाकिनी, चित्रकूट छिटु चारो, तुलसी सेवक स्नेह बन, सिया रघुवीर बिहार। ये मोर बांटा के प्रसंग आय। बाबा जी एकर अर्थ अउ शब्दार्थ का लिखथे, जरा समझन। तुलसीदास जी कहते हैं कि राम कथा मंदाकिनी नदी है, सुंदर निर्मल जल है, चित है, चित्रकूट है और सुंदर स्नेही वन है, जिसमें श्री सीताराम जी विहार करते हैं। ये शब्दार्थ। आवव, ये प्रसंग अउ शब्दार्थ ल मति अनुसार चर्चा करे के प्रयास करबो। कहूं करा त्रुटि होही, ओकर ले सादर क्षमा। बोल राजा रामचंद्र की जय। तो राम कथा मंदाकिनी, अभी एकर पहिली बढ़िया सुंदर राम नाम के महिमा चलत रिहिस हे। राम नाम मन दीप धरु जिहि देहरी द्वार, तुलसी भीतर बारिहौं जो चाहस उजियार। बहुत सुंदर चर्चा होत रहिस हे। अउ उही राम नाम के महिमा, राम कथा के महिमा अउ राम कथा से प्रभाव का होथे, एला मोला चर्चा करना हे। तो सबसे पहिली आप मन ला एक चीज पूछना चाहूं मैं, हाँ, सब्बो झन हिंदू धर्म के आदमी हरन, हरन नहीं दाई? तो कथा काकर काकर घर होथे तेला मोला बताओ। सतनाम के कथा हे, चौका कथा हे, राम कथा होथे नहीं? होथे त नहीं होय? लेकिन कथा में तुमन बइठथो त कथा तुम्हर ऊपर बइठथे, एला पहिली बताओ। समझे के बात हे भइया। कोई भी पूछबे, हमर घर सतनाम के कथा होइस गा, कहाँ रहे? मैं कथा में बइठे रहेंव। देखो, सोचे के बात हे भइया, मानस मंच हे ना। कहे के मतलब ये हरे, कोई भी पूछे, भइया मैं कथा में बइठे रहेंव, मोर भाई, कथा में ते बइठ, कथा ला तोर ऊपर बइठा। राम कथा मंदाकिनी, राम कथा के बारे में चर्चा करना हे। कथा तोर ऊपर बइठा तब कल्याण हे, अउ ते कथा में ते बइठेस ना, त फेर ते रावण बन गेस। हर गांव में, हर घर में राम कथा, भगवत कथा होथे, यहू राम कथा हे। अभी राम कथा सुने बर तुमन बइठे हो, हे ना, कि कथा ऊपर तुमन बइठे हो? कोई भी पूछ रहे, कहाँ गे गा? रामायण में गे हों। रामायण में नहीं गे भइया, गाड़ी में गे थे। बात के मतलब शब्द शब्द के अंतर हे ना भाई, शब्द शब्द के अंतर हे। कहाँ गेस? रामायण में गे। मोर भाई, मानस मंच में गे हों गा रामायण पढ़े बर, अतकीच गोठिया देबे त का हो जाही? वइसने ढंग ले राम कथा। अब ये राम कथा के बारे में चर्चा करन कि राम कथा होथे उहाँ अपन चित, सत चित आनंद, एला एकाग्र करना हे। तभे कथा के प्रभाव बइठही, अउ कथा जे दिन तोर ऊपर बइठ गे ना, उही दिन तो समझ में आ जाही कि वास्तव में भगवान के कथा के महत्व का हे। तो राम कथा मंदाकिनी, राम कथा में ध्यान कोन कोन लगाइस, राम कथा मंदाकिनी में स्नान कोन कोन करिस, अउ राम कथा सुने से काकर काकर जीवन धन्य होइस। राम कथा के प्रभाव उही ला पड़थे भैया। कोन ला? राम कथा सुंदर करतारी, संशय विहग उड़ावन हारी। जेकर जीवन में संशय नहीं हे, जेकर जीवन में मोह नहीं हे, जेकर जीवन में माया नहीं हे, जेकर जीवन में काम नहीं हे, जेकर जीवन में क्रोध नहीं हे, उही ला राम कथा में प्रेम हो सकथे। अब ये रामचरित मानस में राम कथा में प्रेम कोन करिस? सबसे पहली भक्ति देखन तो केवट जी महाराज, सबरी दाई, सती अनसुईया, अइसे अइसे महान भक्त हे, जेमन राम कथा में प्रेम करिस। तो राम कथा कथे का, राम कथा कलिका मधि गाई, सुजन संजीवनी मोरी सुहाई। सोई बसुधा ले सुता तंग धरनी, भय भंजन मम भय के भुंगनी। ये राम कथा के प्रभाव हे, जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब। राम कथा मंदाकिनी, तो सबसे पहले राम कथा सुनना हे तो अपन हृदय ला मंदाकिनी अर्थात वो मंदाकिनी नदी की तरह बनाना हे। मंदाकिनी नदी में कोन कोन स्नान करथे भैया? जहाँ कतको अबूझ रथे, कतको अज्ञानी रथे, वो मंदाकिनी नदी में नहा घलो न वो ज्ञानी बन जथे। अरे कौआ हा कोयल बन जथे अउ हंस घलो बन जथे। ये राम कथा के प्रभाव हे। अउ मंदाकिनी चित्रकूट चित्र चारु, अब चित्रकूट काला कथे? अपन हृदय। जब तक हमर अंतःकरण ला चित्रकूट नहीं बनान, जब तक हमर हृदय ला साफ नहीं रखन, वहां भगवान विहार नहीं कर सके। तभे तो हनुमान जी किहिस का, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। वो परम पिता परमात्मा जो हे हनुमान जी के सीना में बैठ के, काबर? ओकर सीना बिल्कुल चित्रकूट चित चारु। अउ तुलसी सुभग स्नेह बन सिया रघुवीर। जेकर हृदय हे चित्रकूट के समान पवित्र हे, अरे वही तो भगवान निवास करथे, वही जो हे परमात्मा जो हे वास करथे। अउ राम कथा के मिति जग नाही, अस प्रतीत तिन्हि मन माही। राम कथा के मिति जग माही, राम कथा सुने से सारी विषाद घलो मिट जाथे। राम कथा सुने से जीवन की व्यथा मिट जाथे, मिट जाती है जीवन की व्यथा। ऐसे है मेरे राम जी के कथा। अउ राम कथा में प्रेम कोन नहीं करिस? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। माता सती जो हे कथा में प्रेम नहीं करिस, लेकिन भगवान भूत भवन भोलेनाथ जी वो राम कथा के बारे में जानत रहिसे, तभे तो किहिस का, जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चले मनोज न सावन। धुरिहा देखिस तो पाँव पर लिस कर ले भगवान के। ये राम कथा के प्रभाव हे। ओतकी बेरा ओला एहसास हो गे, ये राम कथा के प्रभाव हे। अउ राम कथा कलि पग भरनी, पुनि विवेक पावक कहूँ हरनी। राम कथा ये कलयुग के मानव मन बर सरग निसेनी एक नदी हरे। अब सरग निसेनी में चढ़ना कइसने हे भैया? सरग निसेनी में चढ़ना कइसने हे? तो राम कथा के ऊपर ते ध्यान देबे, राम कथा ला अपन अंतःकरण में बिठारबे, तो निश्चित आसमान ला घलो छू लेबे। ये सत्संग के प्रभाव हे, कथा के प्रभाव हे। चित्रकूट चित चारु। आज जो हे परमपिता परमात्मा जो हे उही वन में जो हे विहार करही, जेकर हृदय में सत चित आनंद हेबे, तेकरे हृदय में विहार करही। तुलसी सुभग स्नेह बन, तुलसी रूपी बन। आज जो हे हमर अंतःकरण ला का बनान? तुलसी रूपी बन बनान, एक बहुत सुंदर कुटिया बनान। अरे इही कुटिया में तो परमपिता परमात्मा जो हे विहार करही। जेकर मन अच्छा हे, जेकर चित अच्छा हे, जेकर आनंद अच्छा हे, अरे वही तो भगवान विहार कर सकथे। सबरी ल किहिस घलो का, सबरी, जेकर हृदय में खो कपट हे, वो कतको पैसा वाला होय, लेकिन मैं पांव नहीं ओला, ना वो मोला नहीं पा सके। काबर? तोर कर पैसा हे, सब चीज हे, लेकिन मालिक के कथा में प्रेम नहीं हे भैया, तोला भगवान कहां से मिलही? जब तक जो है ये मालिक के कथा में प्रेम नहीं करबे, जब तक जो है ये माया रूपी संसार से अलग नहीं होबे, अरे जब तक ये काम रूपी मोह से अलग नहीं होबे, तब तक ये कथा म प्रेम नहीं होय, अउ कथा म प्रेम नहीं होही तो तोर जीवन के का होही, एला सोच के देखव ना। 84 लाख योनि में सबले सुंदर ये शरीर ल बनाए हे, बड़े भाग मानुष तन पावा लिखे हे। मैं तो गोस्वामी जी से विनती करथंव, उल्टा लिखना रहिस रामायण ल। कइसे उल्टा लिखना रहिसे? हर जगह लिखथे, हर चीज में लिखाथे, ये चीज खाने से स्वास्थ्य के लिए हानिकारक है, आदमी उहीच में ज्यादा झपाथे। तो मोर कहना ये है, रामायण के आखिरी पन्ना में लिख देना रहिसे, रामायण पढ़ना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, तो काश ये मंच पूरा भर जातिस मोर कहे के। सोच के देखव ना भैया, राम कथा सुनना हानिकारक है। ते कुम्हारी भर के आदमी पूरा आतिस, "हाँ यार, हानिकारक है, चलो सुनना चाहिए।" केहे के भाव अइसन हे मोर दाई कि जेमे आदमी जो है ध्यान नहीं है, ओमे जो है आदमी है, ओमे ज्यादा ध्यान लगाथे। राम कथा सुन, मने मंदाकिनी, एमे ध्यान ना लगा के आदमी अलग ध्यान करथे। मोर भाई, मोर निवेदन है, ये कथा जब तक नहीं सुनबे, ये रामायण जब तक नहीं पढ़बे, तो जीवन के गति आगे नहीं बढ़ सके। ये 100% बात है। तुलसी सुबक सनेह बन, सिया रघुवीर तिहारू। जेकर हृदय तुलसी रूपी बन हे, वही तो परम पिता परमात्मा अउ माता जानकी जो है विहार करथे अउ सब मानव ला दर्शन देथे। ये भगवान के कथा है। अउ भगवान के कथा में सुख का मिलथे? हर आदमी जो है आज वो मालिक के नाम ला जपथे, हर आदमी वो राम कथा में प्रेम करथे। का लिखथे? श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। ये राम कथा बड़ा गूढ़ अउ रहस्य है। अउ एकर रहस्य ल कोन जानिस? यह रहस्य रघुनाथ कर बेग न जाने कोय। अरे जो जाने रघुपति चरित तो सपने मोह न होय। अब राम कथा के बारे में जे जान डरही, वो जीवन में मोह नहीं होय। केवट ह भगवान राम गिस केवट करा, ओकर चरण धोइस, जइसे ओकर नाम हे, चरण रखिस, ओला कथा में प्रेम होगे, मालिक ऊपर भरोसा होगे, आज के बाद मजदूरी नहीं करों भगवान किहिस। ओला दृढ़ विश्वास रहिसे। सबरी ला घलो बताय रहिसे मतंग ऋषि, बेटी एक दिन भगवान आही, भगवान के कथा म ते प्रेम करथस। 16 साल के सबरी 80 साल तक जो है तपस्या करिस। अइसे रामचरित मानस में ओकर उल्लेख तो नहीं है, पर कोई शास्त्र में 120 साल घलो बताय हे सबरी के उमर ला। 120 साल तक इंतजार करिस, अंततः ओला भगवान जो है दर्शन दिस। ये राम कथा के प्रभाव है। आवव, एक भजन पश्चात चर्चा करथन। बोल राजा रामचंद्र की। प्रेम संग बोल भगत पिया रामचंद्र की जय। राम कथा मंदाकिनी चित्रकूट छितु चारु, तुलसी सुभग स्नेह बन, सिय रघुवीर बिहार। तो ये राम कथा में प्रेम करना सबसे पहली जरूरी है। अतना राम कथा होए के बाद आज मानव जो है ये राम कथा मंदाकिनी चित्रकूट से अलग होत काबर हे? अलग होत काबर हे? काबर हमर अउ तोर जीवन में राम के प्रति प्रेम नहीं है, वो कथा के प्रति प्रेम नहीं है। अब ये कथा ल कोन जानिस? याज्ञवल्क्य जी जो है भरद्वाज ला बताइस कि राम कथा अइसन होथे। राम कथा सुने से आदमी के जीवन में जो है जतका भी पाप रथे, जतका भी दोष रथे, अरे जतका भी रोग रथे, वो तुरंत हट जथे। ये राम कथा के प्रभाव है, जाना राम प्रभाव तब। जब तक जो है कथा के प्रभाव ला नहीं समझबो, जब तक ये मंदाकिनी नदी के प्रभाव ला नहीं समझबो, अरे जब तक जो है चित्रकूट के महिमा ला नहीं जानबो, तो हमर तोर कथा सुने से कोई सार्थक नहीं है भैया। तो जब तक हमर मन ला सत चित आनंद सबो ल एकाग्र करबो, तभी ये राम कथा में प्रेम होही। अउ राम कथा में प्रेम करे से ही जो है वो सिया रघुवीर जो है आज हमर हृदय में ओला बैठावन, अउ हमर हृदय में बैठा के तुलसी रूपी वन में जो है आज परम पिता परमात्मा के दर्शन कर। याज्ञवल्क्य जो है भरद्वाज ला बताइस का, जाके बाल की जो कथा सुहाई, भरद्वाज मुनि बिरही बनाई। भरद्वाज जी घलो कथा म अतका प्रेम होइस, काग बसुन जो हे गरुड़ ला घलो किहिस, काग बसुन कथे, गरुड़ जी, अरे मैं मनखे तर रहेंव, मोला कथा म प्रेम नइ होइस, लेकिन ये कौआ बनेंव ना, अरे कौआ बने के बाद में वो मालिक के कथा म अतका प्रेम होगे। कइसे? भगवान के हाथ से मैं माखन के रोटी घलो नंगा खा देंव, अतिक मैं प्रेम में डूब गेंव किहिस, अतिक मैं राम कथा में डूब गेंव किहिस। अउ डूबना ही सार्थकता हे भइया, राम कथा में डूबना ही सार्थकता हे। ये रामचरित मानस में हर चीज के बारे में बताय हे, हर चीज के चरित्र अउ चित्रण के बारे में बताय हे, राम कथा हे। अउ जइसे चारों भाई के वर्णन हे, सबके यहाँ वर्णन हे, लेकिन वास्तव में हे का चीज ये रामचरित मानस? ये रामचरित मानस एक आईना हे, एक दर्पण हे। ये राम कथा रूपी दर्पण में जो है जीवन का चरित्र दिखता है और आदमी आईना में भैया अपना स्वयं का चित्र वहां दिखता है। ये राम कथा रूपी दर्पण ला अगर खोल के देख, तोर सारी विषाद मिट जाही। दुनिया के गंदगी ला छोड़ अउ राम कथा से नाता जोड़, तभे तो जीवन के महत्व हे मोर भाई। क्या बनाने आए थे और क्या बना बैठे, कभी मंदिर बना बैठे, कभी मस्जिद बना बैठे। हमसे अच्छा वो पक्षी की जात है जो कभी मंदिर पर जा बैठे, कभी मस्जिद पर जा बैठे। हमन आप ला कथन का हम मानव अन, हम मनखे अन, हमला बहुत बड़े गर्व हे। का गर्व हे मोर भाई? अपन आप में हम कथन गर्व हे हमला। का गर्व हे? मानव हन तेकर सेती। सोच के देख, मानव हस लेकिन सबसे पीछे तिही हस। ये कथा में आज पक्षी असन ह प्रेम करके अपन जीवन ल धन्य बनइस। ओ मंदाकिनी नदी में पंख पसार के नहा डरिस, उहू अपन जीवन ल धन्य बनइस। ओ चित्रकूट में निवास करके ओ मालिक के दर्शन ल पाइस, लेकिन ते हम आज तक पीछे छन भइया, कुम्हारी कुम्हारी गांव रहि गेन हमन ते हो। कोन कोन भगवान ला आज तक देखे हो अउ भगवान ला कोन कोन पा हो, बता दो। केहे के भाव ए हरे भइया, आज जो हे ये रामचरित मानस जो हे कलिमल हरणी, ये कली काल में जो हे बहुत सुंदर नौका दे हे गोस्वामी जी महाराज। अब एकर नौका के उपयोग कइसे करन हम? एक नौका में पानी में चलथे, ओमे तैर के ए पार ले ओ पार जाथे आदमी, लेकिन ये राम नाम रूपी नाव हे, एमे चढ़ना नहीं हे, एला अपन आप में बैठाना हे। ये राम नाम कथा रूपी नाव ला अपन आप में बैठाना हे, तभे ए पार ले ओ पार होथे। नाम लेत भव सिंधु सुखाई। तो तुलसी सुभग स्नेह बन सिय रघुबीर बिहारो। अपन हृदय ल पहिली वो तुलसी रूपी पौधा बनाओ, जहां जो है ये तुलसी के नाम लेते ही आदमी के जीवन का हो जाथे। धन्य है वो तुलसी, धन्य है वो वाल्मीकि। आज जो है जेकर जीवन में कुछ नहीं रहिस भइया, अरे जेकर जीवन में माया मोह बसे रहिस, लेकिन यही राम कथा के प्रभाव से महान तुलसी, महात्मा तुलसी बन गे। वाल्मीकि कतका बड़े लुटेरा रहिस हे, कतका बड़े अत्याचार रहिस, देखे आप मन शास्त्र के माध्यम से सुने बर मिलथे। वाल्मीकि बहुत बड़े डकैत रहिस हे, लेकिन ये राम नाम के, राम कथा के प्रभाव से जो है आज ओला ज्ञान हो गे भइया। वाल्मीकि जो है लूटपाट करे, एक दिन नारद जी महाराज आ गे। अब ओकर कामे का है, निकालो चाकू दिखाना, माल निकालो, ये ओकर कहना है। नारद जी किहिस, एक काम कर, ते रोज दिन लूटपाट करथस, तोर परिवार ल ते पूछ के आ, ये में तोर हिस्सा भाग भागीदारी रही नहीं रहे, तेला बता। वाल्मीकि कथे, काबर नहीं रही भागीदारी? अरे मैं कमा के लेगत हों, अउ वो मन खावत, मने पाप के भागीदारी सबो झन रही। एक काम कर, जा पूछ के आ पहिली, किहिस नारद जी महाराज। वाल्मीकि कथे, अच्छा उल्लू बनाथस मोला, अरे मैं जाहूं त अंते भगा जाबे। एक काम कर, तोर विश्वास नहीं है, एक खंभा म मोला बांध दे, किहिस नारद जी। जइसे वाल्मीकि महाराज खंभा म बांध दिस, नारद जी चल दिस घर में। घर में जाए के बाद पूछथे, कइसे मैं जतका भी लाथों पइसा कौड़ी रुपया सोना चांदी, ओला तुमन हा यूज करथो? हव। तब मोर संग में तुमन पाप के भागीदारी रहू त नहीं रहो? घरवाला मन एक लकीर में कह दिस, ते जान तोर काम जाने। अरे भइया, ते कहाँ लावत हस ते जान, हमन तो खवइया छन। अब ते हमला इमे संग दे कबे तो हम नहीं दे सकन भइया। देखो, एक संत और संत के जीवन में का है, संत जो है राम कथा में प्रभाव करिस, नारद जी संत, अउ ओकर बात ल मान के वो पूछे बर घलो चल दिस, अउ यहाँ तक वो संत ला जो है रस्सी में बांध दे रहा है। वहां ले दौड़त दौड़त आके वाल्मीकि ओकर पैर में गिर जथे, गुरुदेव, मोर से बहुत बड़े गलती हो गे। का गलती होइस ओकर से? किहिस, का किहिस तोर घर वाला मन किहिस? सही बात ला कहेंव आप, अइसे किहिस। ये राम कथा के प्रभाव हे। आज वाल्मीकि किहिस, अरे मान लो ये सीधा कोई राम बता दूं, ये तो सबले आगे बढ़िस। तेकर ले उल्टा ओला किहिस, आज से ते मरा मरा कबे किहिस। उल्टा नाम जपे जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। उल्टा जपबे किहिस, मरा मरा कहत कहत कि राम निकल गे। आज भैया राम कथा के प्रभाव से, राम नाम के प्रभाव से एक वाल्मीकि लुटेरा जो हे आज बहुत बड़े ज्ञानी बन गे। तो दाई हो, हमर अउ तोर जीवन, हमन कलयुग के सबसे उच्च प्राणी अन। बड़े भाग पाई सत्संग, बड़े भाग मानुष तन पावा। ये तो लिखे गोस्वामी जी, बड़े भाग भैंसा तन पावा, अइसे नहीं लिखे। कम से कम हमर भाग बड़े हे, तो राम कथा मंदाकिनी में ध्यान दे के देखन। हमर 84 लाख में जो हे योनि में सबसे बड़े हन, तो कम से कम मानव होके अरे दुरुपयोग ना करन, सदुपयोग करन ये समय के। काबर ये समय सबला मिलने वाला नहीं हे। काबर दुर्लभ मानुष जन्म हे, मिले न दूजा बार, तरवर तय पत्ता झरे बहुरी न लागे डार। पेड़ के पत्ता एक बार गिर गे, नहीं जुड़े भैया। आदमी के जीवन में एक बार बुढ़ापा आगे, फिर से जवानी आही कबे तो नहीं आए, लेकिन यही कथा बतलाथे। अरे कथा सुनने से, ये मंदाकिनी नदी में नहाए से तोर हमर चोला के का होथे? एक ये सरहा काया, ये सरहा मिट्टी के का भरोसा हे भाई? ये कथा में जोन जोन प्रेम करिस ते मन आज जो हे, आज स्वर्ग में जाए के तैयारी हे। मोर दाई ददा हो, मोर निवेदन हे, ये राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, अपन हृदय ला पहिली चित्रकूट बनाओ। अरे वही चित्रकूट में तो भगवान श्री राम और सीता राम जी विहार करथे। अउ लिखथे बाबा जी का, रामचरित चिंतामणि चारु, संत सुमति तिह सुभग सिहारु। राम जी के कथा अउ राम जी के चरित्र, राम जी के वर्णन का हे? तो राम का हे, जेकर हृदय में राम राम रोम रोम में बस गे, वही तो राम के चरित्र हे भैया। तोर अंतःकरण में पहिली बसना चाहिए राम के जीवन अउ राम के कथा अउ राम के चरित्र। अब राम के चरित्र कइसन हे? राम जो हे सात्विक हे, राम के काम का रिहिसे, प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावही माथा। राम के काम उही रिहिस, पहिली उठे, ओकर बाद माँ बाप के पाँव परे। आज कलयुगिया भाई मन तो बहुत दूर हे पाँव परना, अउ पाँव घलो परही त यहाँ से कांटेक्ट करथे अइसे, ये वाला। मैं तो ओकर ले परबे मत कर कथों मैं। सोच के देख मोर भाई, कतका पतन की ओर हमन जावत हन। जे हरि कथा सुनय नहीं काना, जे हरि कथा सुनय नहीं काना। अरे जे कान दे भगवान, ओमे हरि कथा नहीं सुनबे, अरे वो तो सांप के पिला के पार घलो हे। ओहा का मतलब तोर हमर जीवन ले से? कलयुग में आन बड़े सुंदर ले माता गर्भ रहेन, दुनिया में निकाल प्रभु। अरे जाहूं मैं भगवान कथा में प्रीति करूं, भगवान के नाम लगाहूं। अरे वो मंदाकिनी में स्नान करूं, चित्रकूट में जाके मैं हा भगवान जइसे बन के देखाहूं, भगवान के भक्त बन के देखाहूं। लेकिन करेस का? सात प्रश्न करे, सात बात में कहेस, लेकिन एक ठो बात में ते कायम नहीं हे शास्त्र। कोई आदमी जो हे आज राम जी के मानस के लिखे अनुसार कोई आदमी चल नहीं सके, न कोई आदमी ओकर नियम के पालन कर नहीं सके। चलो राम जइसे त्यागी बन के दिखाओ, अरे राम जइसे बैरागी बन के दिखाओ, राम के कथा में अचल प्रेम करके दिखाओ। कहे के भाव ए हरे भैया कि रामचरित चिंतामणि चारु, परमात्मा राम के चरित्र कइसनहा हे अउ एकर कथा कइसनहा हे, एला पहिली समझन हम, अउ समझे के बाद ही ओकर रस्ता में रेंगन, तो शायद हमर तोर पाँव में कांटा बिल्कुल नहीं चुभे भैया। ये राम के कथा हे। इही राम के कथा ला कई आदमी बराबर किहिस, लेकिन कोई नहीं मानिस। इही राम के कथा ला लेवत हे अउ मरइया ला काशी में घलो मुक्ति देवत हे भैया। कौआ देखथो, कौआ हा आज भगवान के हाथ से रोटी खा के मरथे कहाँ? गंगा सागर जाथे कथे, देखे त कोनो नहीं हे, पर गोठियाथे। अब सोच के देखा ना, कौआ के भाग ला। तो राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, तुलसी सुभग स्नेह बन सिया रघुवीर बिहारू। अपन अंतःकरण ला कम से कम चित्रकूट बना के देखव अउ राम कथा में प्रेम करके देखव, अउ राम कथा में प्रेम करे से हमर का होथे, ये एक विशेष निवेदन हे। अब पीला बत्ती के संकेत, कथा प्रसंग में जो भी त्रुटि सादर क्षमा। बोल राजा रामचंद्र की जय।